धीरज धर। अइसे? हाँ। आ बिचरिया। हम लोग सब पूछ के साथ। नारी की महिमा। काला बतावंव, नारी हावय देवी अवतार। हरे, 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 हरे। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे। जय हो, जय हो। महिमा हे। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। ले, अतका बेरा ले हमर भैया ल प्यास लागत रहिस। अब जब पानी आ गे, त एला बीमारी धर डारिस। ए मन्नूलाल। ओए! अरे प्यास लागत कहत रहे, का बीमारी हो गे? ए सुनत हस भाई खुलू? हाँ। अरे कोन नारी ए बिचारी हे? अच्छा। अरे ओकर कोयली असन बोली। हाँ। ए सुनत हस भाई? अच्छा। अरे गांव के मुखिया होथों। हाँ, ये गांव कोतिया होथस। चुप! अरे मुखिया होथों मैं। हाँ, मुखिया होथस। ए सुनत हस भाई? हाँ। अंधार ला रास्ता बताना। हाँ। अरे भूखा ला खाना खिलाना। हाँ। है नहीं भाई? हाँ, अब बाहिर लागे तो उसको संग देना। हट! बाहिर लागे तो संग देना करत। खुलूराम। ओए। अरे कोन नारी ए बिचारी हे? हाँ। 12 बजे रात। अच्छा। औरत के जात। हाँ। कहाँ आथे? हाँ। कहाँ जाथे? हाँ। अरे ओला जाके पूछ। मन्नूलाल, गांव गांव में अभी दुर्गा बइठे हे। हाँ। अउ सबो लोग लइका मन दुर्गा में जात हे, नाचा देखे जात हे, अउ कहूँ जात तोला ओकर से का करे बर हे? ए सुनत हस भाई? हाँ। अरे ये गांव में हमला फर्ज हे। हाँ। अरे कोन नारी ए बिचारी ह कलपत हे? अइसे? अरे 12 बजे हे रात हे। हाँ। ओला पूछ के आ कहत हे। मन्नूलाल, हाँ। मैं अतका बड़ उमर हो गे हे, मैं मई लोगन संग में नहीं गोठियावत, इहें जा। अइसे? हाँ। इकर रहे रबे। बिल्कुल इकर रहूं। मैं जाके पता लगा। ले जा। देख बने ढंग के जाबे। ये छरे तइसे लागथे। कइसे कहाँ कथों? अरे मई लोगिन करा बोलना महूं ला आय नहीं, लेकिन कुछ ठिठोली करके जाथंव। हाँ। घुद हो, मर्दनिया मन जावत हे। तो दाढ़ी छोले बात। त मई लोगन कर जाही ते, ओहो, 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 बने ढंग से जाना। तोला पसंद नहीं आइस? आहा। एक काम करबे, ए दारी देखत रबे, मैं जात हूँ। हाँ, ले जा। अरे बाबू, मोरो म दम हे। हाँ। अरे महूं नौजवान हूँ। आओ, हम देखत रबे। वो देबे वो, अभीच ऑपरेशन करा के लाने। मैं ऑपरेशन होय बर जात हूँ। तब ऑपरेशन वाली मन अइसे अइसे रेंगथे। चुप ना। नी बनिस। आहा। ए खुलूराम। काय? अरे मोर से नी जमत हे यार। हाँ। काबर? महूँ माईलोगिन से बात नी करे हूँ। हाँ। बनतिस तो ते जाते, काबर? ते बेलबेलहा आदमी, तोर से जमही। अइसे? हाँ। लेकिन जाना जरूरी हे। अरे भैया, हमर फर्ज हे। कोन हर अइसे 12 बजे रात के आए हे? हाँ, मैं जात हूँ। अब हमर भैया ल जरूरी हो गे ओकर से मिलना। कइसे, कोन जनी दुर्गा देखे आथे, का सती नारी हे, का दुरपति नारी हे, सराप दिही त पी दुहूँ, अउ अइसे सराप दिही त भस्म हो जाहूँ। तेकर ले थोड़ा ढिलाघा जात हूँ। नारी के महिमा हे। काला बतावंव, नारी हवे देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। लुगरा पहिने घलो कलंक हे दई। चल गा, मोर भाई ल 2 घंटा हो गे, अउ ये कति कर हे अभी तक आत नहीं। इधर देखे हो का संगवारी हो? हमर भाई ला की हो जी? नहीं देखे हस? तुमन देखे हो का नोनी हो? कहाँ हे? या, ये तो हमर भाई नहीं हो, ये तो दाई हे दादा। एकरे बर भेजे हों, अउ ये टूरा कब दहा गे हे? एकर से बात करंव कइसे? काबर ये टूरा ल अगोरत रहूं, तो एकर संग में मैं हा बात करहूं कइसे? तेकर बात करना चाहिए ना। अरे खोना हे तब पाना हे, अरे पाना हे तब खोना हे। कइसे कहंव कथंव? ए सुनत हव जी? कोन हो? मैं परदेसी हूँ जी। अई, का काम हे? अरे तुमन ला एकल्ला खड़ा देखे हूँ। अई? अरे कोन ला चिल्लावत हो, कोन ला अगोरत हो कहा? हमर घर के बात ला मत पूछो या। तुहर घर के बात? हाँ, हमर घर रजनू के बात हे, अइसन पिए हे, अइसन पिए हे, अंडा नी रांधे हस, कुकरी नी रांधे हस, यहाद मारे हे, यहाद मारे हे, या। मोर फांसी डोरी हो जाती तइसे लागत। अरे, अरे, राम, राम, ये पीछू दहा घुचो, तुमन मरे बर जात हो। ईमान से दुख नी सहियात हे हो। ए सुनत हव जी? आई? अरे सियान मन कथे, हाँ। ए जिंदगी बड़ा अनमोल हे। आई। अउ ये पांच तत्व के शरीर ह बने हे, तेला तुमन ह नाश करे बर जात हो। सही कहत हो। मोर बात मानते हो का? का बात हे? तुमन मोर संग में जाते हो का? आई, तुमन के परिवार हो? हमन तीन परिवार हन जी। कतका ऊंच हस? 6 फुट 4 फुट। 6 फुट 4 फुट बर गे रहे हो। हाँ। बिगड़ गे। अइसे? फेर 4 फुट मिलत हे। 4 फुट मिलत हे? हाँ। ए सुनत हो जी? ओए। एक काम करो ना। हाँ। मोर संग में जाहू? बन जाही हो। बन जाही? ईमान से दुख तो नहीं देहू ना? ए सुनत हो जी? ओए। अरे तुमन ला वैसा चाहिए हमरा खुया। ईमान से चल दुहूं या। चल देबे ना? हाँ। लेकिन एक ठा बात हे। का बात हे? अरे जाए बर जाहू। आई। अउ तुमन ला का कहि पुकारहूं? या मोर नाम ला पूछे बे? तुहर नाम ला पूछे जी। आई, मोर नाम तो फूलमती या, फूल। ए फूलमती। ओए। अरे तोर लुगरा फूलमती। आई। तोर चेहरा फूलमती। आई। अरे तोर लार ह घलुक फूलमती बरोबर। ए फूलमती। ओए। जब ले तोला देखे हंव। अइसे? सुनत हस? कइसे? अरे चंदा लजा जही पगली। ईमान से। त जी, लेकिन एक ठा बात हे। हाँ? तुहर खेरबा ल उघारो ना। 1001 रुपया देव ना। ये दाई, उन्नी बताते वो, मतलब मुड़ उघरौनी 1001 रुपया। अरे पाना हे, तब तो मोला देच लागही। ए सुनत हो फूलमती? ओए। अरे 1102 रुपया दिहंव जी। ले आओ, ले आ जाओ। वो ले आ जाओ। वो ले आ जाओ। ए फूलमती। ओए। अरे फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, कइसे लागथे? का कहंव राजा मोला लाज लागथे, का कहंव राजा मोला लाज लागथे। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? का कहंव डउका मोला लाज लागथे, का कहंव डउका मोला लाज लागथे। कहाँ ले सीखे हो राजा गोठ आनी बानी हो, गोठ आनी बानी। ए, जब ले तोला देखेंव माई चढ़े हे जवानी, तोला चढ़े हे जवानी। ए, फूलमती, फूलमती, तोला कैसे लगथे, कैसे लगथे? का कहा जोड़ी मोला, I love you. तोर जौहर हो रे माईलोगिन। मोर आँखी फूटे दादा, एकर संग में मैं जहूँ। ते लेग जा दादा, का नाम हे तोर नाम? संतोष कुमार पटेल हे, ये फूलमती 100 रुपया दे हे। ये 100 रुपया के बदला में 1 लाख रुपया दे, ए फूलमती ल तहीं लेग जा। का पतियाबे दाई हो? अरे माईलोगिन के चेहरा ल देखथा। ओला छाप दे रबे, पउर साल बर निकालबे, काबर जुन्ना होही त खाद बनही जी। माईलोगिन के चेहरा ल देखथो, बिचारी मन चिक्कन चिक्कन दिखथे। काबर? अरे स्नो पाउडर लगाए रथे। अब ये का फूलमती हे दादा, ये तो करकरात हे यहाँ दे गाल ह, केवाच बरोबर। ईमान से हो, आजेच ब्यूटी पार्लर गे रहे हो। अरे ओकर कत्ती पत्ती में रोखिस होही दादा, 10 झिन के बाद तोर 11वां में पारी आइस होही तइसे लागत हे। ए फूलमती। ओए। ए सुनत हो जी? काय होगे जी? अरे जब ले मैं ह तोला देखेंव ना। आई। मोर मन ह अइसे लागत हे। कइसे लागत हे? एक बार तो देख लेतिस। देख ले ना। ये तो साला अपन कोको ए रे। कइसे मन्नू लाल? कइसे? ई पाय के बाँचे खोचे माईलोगन मन एक झन होथे ना, त नाचा देखे नइ आय। ये गाँव सियानो कहाथे। अब यही तोर कर्तव्य हे जी। ए खुलीराम। काय? कइसे करत हस? काय करत? मैं ह का कहत हँव जानथस? हाँ? अरे मोर भाई ला मैं भेजे हँव, रहत कइसे करथे कि तोर परीक्षा ले। मोर परीक्षा? अबे देखत ते मन ही ते कइसने ढंग के सियनहा ते। वाह। ए खुलीराम। ओए। ओला ओकर राख। ए ले। अरे वो बिचारी अब्बड़ जान के हबे। हाँ। ओला जल्दी पता लगा। मन्नू लाल, सती नारी श्राप देत, मैं भस्म हो जाहूँ। अरे भैया, सती नारी होय चाहे कुछ भी होय, हाँ। लेकिन गाँव में आए हे, हाँ। फर्ज हे। अरे ओला तेह पता लगा। बिल्कुल मैं जात हँव यार, एकर ला देख डारे हँव, छोकरा पीला के लब एकर ला देखथों कइसने छोकरी पीला ते। आहा, वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, एक झन ला कोन कहय, राखे 25 जवान। बने बने तोला जानेंव समधी, मड़वा जानेंव बांधी, आला पाला लुगरा जानेंव। आला पाला लुगरा जानेंव। का होगे? तोल बिहाव नचाइस उसने। का हो गया? अरे वो माईलोगिन मोला मारिस। का ते माईलोगिन हमर भैया ल मारइया रे, ओकर दाई देख कहाँ हे रे? रहा, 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 रहा। ए! तोर थोथना ल मारा। का हो? कोन ला धरे हस? माईलोगिन ला। माईलोगिन ला धरे हस। हाँ, गेबड़ी ल धर के मसकत हस। का होगे? ए खुलूराम। काय? ओ माईलोगिन मोला मारिस रे। अरे तोर ले पहिली मोला मारिस। तोला मारिस? हाँ। छी रे, छी। अरे माईलोगिन के मार खाए। काय होथे? अरे चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए तुला। मन्नू लाल एतिया। कैसे? माईलोगिन के मार खाए ल काय होथे जानथस? काय होथे? चावल और दूध को मिलाने से क्या बनता है? खीर बनता है ना दाई हो, खीर बनता है। और डौकी के मार खाने से अपना तकदीर बनता है। अब कहाँ जाहूँ रे भैया गंगा काशी, तेकर इकरे मन के तकदीर ला बनाए बर हे। महतारी के मन्नू। कैसे? ये अपन बाई के हिसाब से चलथे ना, ओला जिंदगी भर कहीं दुख नहीं मिले। अब ये केचे पेचे। हाँ, त ते पी के आबे ते रोगहा ल कोन भाई? वो हर तो बढ़िया। चल तो रे, जल्दी कहाँ है हमर भाई? चल तो रे। कहाँ है रे? चल। मैं तो रहा तो तोर हड़बड़ी ल देखत हों। उला अतका जान ले हड़बड़ाते अतका तो काबर सुतत रहती नहीं मन ह। ले, ले। ए, ये कर रहे रा। ले। देखत रहे मोर ले, ते कुछ। हमला मरइया रे, यहाँ परसदा में। रहा देखत रबे। ए वो बाई। आई काय का काय? काय कहत हस? आई, त काय तो कहत हो? बात करत हस। हाँ, ते का बोले का बोला? आई, काय? दबा बोलो। काय बोले? वाह रे नारी। बने के। तै घर के सियान। बने के। एक झन ला कोन का रखे 25 जवान। आई, आई, ये मन कैसे कर ये साले टूरा बने, खेखर्री बरोबर तनिया दिस रे। ये मारिस। आई। इहे तो हे का? मैं तो एके झन हे कहत रहेंव दाई, एमन तो दू दू झन निकल गे। ते कइसे हमन ला मारे वो? आई। यहाँ परसदा में हमर असन डउका ल मारबे। आई, गलत बात बोलिस त नी मारहूँ गा। कोन गलत बोलिस? आई, ते बोले, दुनिया बोलिस गा। हाँ, त हमन ला दोनों झन ला मारबे। आई, अब दोनों पहचान नी आत, मैं का करों गा? कोन ला मारों, मोला कुछ समझ नी आत हे। रहा तो, मारे के बेरा एक झिन रहेन धुन दू झिन रहेन? आई, एक झन। त अभी दू झिन हो गेन, त कोन मारिस तोला पहचान नी होही? आई, तुमन तो एके दिखत हव, एके रंग हे गा। बता मन्नूलाल। अरे मैं राम। अउ मैं हाँ। अरे ते मोर छोटे भाई लक्ष्मण। अउ या सूर्पनखा। चुप। त इसने सूर्पनखा बरोबर एती तेती दोनों भाई का किंजरबे त नी कही। आई, देख गा, मैं सुंदर मोर रस्ता में सुंदर नारी के महिमा गात आत हूँ। हाँ। अब मोर आगू म आके बोलिस हे, वाह रे नारी, तैं घर के सियान, एक झन ला कोन काय राखही, 25 जवान को। अरे, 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 धुरिहा म रह। कहीं जाने बा न ताने बा। ये नारी के महिमा ल कोन गात आइस? आई, मैं गात आय हूँ। अभी परसदा के सबो झन ला सुन के, वो हमर भैया अइसे चकभौरी किंजरत रिहिस, मात गे रिहिस। अरे, तोर कोयली असन बोली ला सुने वो, तो मोर अइसे मन लगिस कि कोन ये कोयली असन बोली, कोई देवी के रूप होही कहा। रहा तो कहिके हम तोर परीक्षा ले बर गे रहेन वो, हमन तोला काबर कबो? आई, त कोन ला कही गा? ये कई प्रकार के नारी होथे दुनिया में भैया, स्त्री मन ला नारी कथे। दुनिया में भैया, ये जाने बा न ताने बा। नारी कतका होथे जानथस, तोला मालूम हे? आई, मैं कइसे जानहूँ गा? हाँ, हमन तोला नी कहेन। त कोन ला कहे? ए, हमन तोला नी कहेन बाई। हाँ। हम कहेन वाह रे नारी। सबो के हाथ में नारी हे नहीं दीदी हो। अपन अपन नारी ल चमड़ के देखो। पूरा अच्छा बनात हे रे। हम कहेन अपन नारी ला, वाह रे नारी, त एक बड़ घर के ये शरीर के मालिक कोन हरे? आई, नारी हे गा। नारी हरे ना? हाँ। त एकर अंदर जवान हे तेला ते जानत हस? आई, मैं कइसे जानहूँ? हाँ, त हमन ला दोनों भाई ला ते कइसे भस भस मार दे। ये दे गा, मैं धोखा से मार पारेंव। हाँ, अब ते बता मोर भैया ल इलाज कर, नारी के महिमा ल गाय हे त चक्कर आ गे। सही बात हे। बता। ये दे भैया, मैं नारी के महिमा जितना जानथों उतना गात आवत रहेंव। अगर तुमन जानत हो ना, हाँ। तो सुंदर गा के सुना देते। हाँ, सुना देते। सुनबे? आई, सुनाबे त काबर नी सुनिहां गा? अच्छा, मन्नूलाल। ओए। धोखा हो गे कथे, नारी के महिमा ल नी जानों, ओतकेच ला जानथों कथे। ए सुनत हस भाई, अरे ये भटक गे हे, कहीं जानत होबे तो एला बता देते। मैं बता देथों मन्नूलाल, मोर भजन ला लान। अइसे ये तोर तमूरा हे। अउ ते धर ले केचकेचा ला। अइसे? दाई हो, दीदी हो, बहिनी हो, ये दुनिया में तीन झन नारी देखे हो, तेकर इहाँ से उहाँ तीनों लोक में आज भी नाम चलत हे, मर गे तब ले। ओला कथे नारी, अउ ओला कथे महतारी। आज ये परसदा मोर महतारी मन बइठे हे। बइठे हे सब कोई भाई। कते महतारी बइठे हे, बतात हों। हाँ, हाँ, हाँ। सुन बहिनी मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार। सुन बहिनी मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे कइसे करथस गा? हई, बने तोर कतार ला धर के बजाबे बता। ए दे वो बहिनी, रामायण सुने जा, गीता सुने जा, भागवत सुने जा, जब तक मन गदगद नहीं होय त कहीं समझ में आथे भाई हो? मन चंगा तब कठौती में गंगा। ये दे गा, बजात बजात मोर पेट ला हुदर देबे। हुदरत नहीं हो। आई, हुदरा जाही ता। कइसे हुदरा जाही? ले गा। ले बतात हों बहिनी। नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाय। एक नारी हे। ए भजनहा। का हो गे? तोर भजन ला सुध बैरागी सब वहत फेंकू ना, भवा के देख डारबे। मन्नूलाल, तन मन गदगद होथे तब कीर्तन भजन ला सुने जाथे। त इसने भजन गाबे जी? त का होथे? चल, चल भैया, चल, चल। बहिनी, एक झन नारी देखेंव, माता सती अनसुईया, जेन ह ब्रह्मा विष्णु असन ल अपन गोद में लइका बना के खेला लिस, अपन स्तनपान करा दिस। सही बात हे संगवारी। ओला कथे नारी। अउ ओला कथे महतारी। हैं? आज वो महतारी मन बइठे परसदा में। सही बात हे। जेन हमर असन ला जनम दे हे। सही बात हे। एला कथे पहला नारी, दूसरा नारी। कोन हरे जी? एक नारी हे रत्नावली हा, तुलसीदास ला जान बचा। एक नारी हे। दूसरा नारी देखे बहिनी। हाँ। माता रत्नावली, बाबा तुलसीदास अतेक प्रेम करे, अतेक प्रेम करे, त रत्नावली ओकर मइके चल दिस ना। सही बात। वहाँ मुर्दा में पूरा नहाक गे। नहाक गे भैया। रस्सी समझ के सांप ला धर के ऊपर खिड़की डहा ले चल दिस भैया। अतका मया करे। सही बात हे। तुलसीदास ला काय कथे हो रत्नावली? काय किहिस? लाज न लागत आपको। अरे दौड़े आए साखी जी। धिक धिक ऐसे प्रेम को। अरे कहाँ कहूँ मैं नाथ जी। अतका वचन ला सुनिस तुलसीदास ना, अपन बाई ला गुरु मानिस, प्रणाम करिस, अउ वो सीधा निकल गे। सही बात हे भैया। जेन निकलिस तो आज ओकर चोला मोक्ष हो गे, अउ तोर हमर बर रमायन लिख दे भैया। ए रमायन ला लिख दे। अरे किहिस, अरे कलयुग के पापी हो, मोर तो मोक्ष हो गे, अगर तुहू मन ला मोक्ष करना हे ते रमायन के सहारा म तुहू मन मोक्ष हो जाहू। सही बात हे संगवारी। ये दूसरा नारी। अउ तीसरा जी? तीसरा नारी, एक नारी हे वृंदावती हा पतिव्रता में नाम समान। एक नारी हे वृंदावती। ये तीन नारी में कौन सा नारी हे बहिनी? ये दे भैया, अब मैं जानेंव कि नारी के महिमा का होथे तेला। हाँ। तुमन ये बताओ भैया। हाँ। तुहर नाम का हे अउ कहाँ जात हव गा? हमन ला हमर बहिनी मन बलाए हे वो परसदा के मन हा। आई। अबे भैया, बड़ा भारी हमर गांव में दुर्गा उत्सव होवत हे, त हमन दुर्गा देखे जात हन वो। त महूँ ह तो वही मंदिर में जात हों गा पूजा करे। ऐसे? हाँ। हाँ। त ऐसे कर, ते तोर भैया के नाम का हे तेला बता। अच्छा, हमर भैया ल कथे ठउका। का? हमर भैया के नाव हे ठउका। अउ तोर नाव का? ये दे ओकर उतारन धरे, समझ जनो। आई। त का नाम हे, मैं कैसे जानव? मोर नाव हे डउका। कैसे नाव बताथस? भगवान कसम, हम जानन नहीं भैया, हमर दई ददा मन। नहीं भैया, मोला नाम से का हे? हाँ। ते तोर भाई ल बला, फिर जल्दी जाबो। भैया नाचे ना बया में। हाँ। ते दिन ले मोला कुरा ससुर मानत हो हमर भैया, तिही बला ले। ले, मैं बला देथों। बला। अये ठउका भैया, अये नहीं सुनस का गा? अरे एकर कन्हुच नहीं हे। अये माईलोगिन कोन ला चिल्लात हे? कोन ला चिल्लात हस वो बाई? अई तुहिच ला कहत हों गा ठउका भैया। भागो, भागो, एला भांवर माछी चाबत। मोला भांवर माछी चाबत। दादा देख बन बगिया हस। एती आ। अई का होगे? ते मोला ठउका कैसे कथस? अई तोरे भाई तो किहिस गा। मोला? हाँ। मोर नाम? हाँ। कहाँ हे वो? अई अभी बलात हंव। जल्दी बला। अई ये डउका हे, नहीं सुनस का गा? काय वो, काय वो, काय वो? अई, बड़ा अच्छा लागत हे गा। महतारी की डोकरी तक ह डउका कथे त मन गदगद हो जाथे। त सुन ना भैया, हाँ। तुमन के भाई बहिनी होथो गा? हमन तीन भाई दू बहिनी। त सुन भैया, हाँ। जब तीजा पोरा के दिन आत होही, हाँ। तब तुमन तुहर बहिनी ले हा जात हो। हाँ। तब तुहर बहिनी जब पानी लेके आत होही, कहत होही गा, "ए ले डउका पानी।" अब ले कमानी डारे ते हे। तुहर गांव नहीं कहे वो? हमर गांव नहीं कहे गा? ये टूरी सीख ले रा। हमर गांव में सब अपन भाई मन ला डउका कथे, भगवान कथे। तब तो परसदा म भी कहत होही गा। हाँ, कथे। राजा त मैं पूछ लेथों। पूछ ले। हाँ बहिनी। कहे आज नहीं वो? हाँ, हाँ, कहे हो। तुहर भाई मन ला डउका कथे? हाँ, किहिस हे, किहिस हे। वो देख। किहिस हे। नहीं कहे गा। ऐसे ढंग के टूरी कथे। सीख ले टूरी, काम आथे। टार दई तुहर गा कोन कहे, मैं नहीं कहन, कैसे आ? कैसे नहीं कहे, ले तो मैं बतात हूँ तुमन ला। हमर बहिनी हा, मैं बने रहा दूल्हा डउका। हमर बहिनी ओती लागे, बड़े बहिनी हे। "ऐ दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? डउका कहाँ हे?" तीन घांव ले किहिस अउ 10 रुपया ल धराइस, त मोला के घांव डउका किहिस। ओती ले हमर छोटे बहिनी आगे गा। "ऐ दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? डउका कहाँ हे?" 5 रुपया ल धराइस, त के घांव मोला डउका किहिस। ऐ, त ते उ दिन के बात ल कथस गा? त रोज थोरे कही। ये दाई, ये दे भैया, हाँ। जब शादी ब्याह के दिन आथे ना, हाँ। तो भाई बहिनी से लेकर माता पिता सब दूल्हा हाँ, तो वही दिन तो किहिस, रोज थोरे कही। कहूँ हा गा। ए नोनी। हाँ। त तोर का नाव हे वो? आई, मोर नाव पूछे गा? हाँ। मोर नाव तो मोटर बाई हे गा। अच्छा, अच्छा नाम रथे, दू चार सवारी। ए मोटर बाई। आई, काय भैया, काय गा? त दिन भर में कतेक ट्रिप लेथस? भैया, ओए। मैं ट्रिप वाला मोटर बाई नहीं, सिर्फ नाम के मोटर बाई हूँ। मैं ह दू चार झन सवारी खोद डार रहे हूँ। ले ना, तुहर मन सनिस ले भुलाए रबो, तो मंदिर के दरवाजा बंद हो जाही। ले चल बहिनी। भैया, चलो, जल्दी जाबो। ले चल। तहूँ जात हस मन्नूलाल? अरे भैया, धन हमर ये भाग, अइसन ये बिचारी संग में जातेन। हाँ? हमन तर जातेन संगवारी। त मैं जाहूँ, ते झन जा। अरे मैं काय बिगाड़ करे हूँ यार? ते जाबे ना त मैं नहीं जाऊँ। अरे मैं काय बिगाड़ करे हूँ? नरियर एके ठन हे, कोन फोरही? अरे तही धर लेबे भगवान। अच्छा, ते घंटा ल बजाबे। मैं घंटा हलाहूँ। ले चल, चल नोनी। मैं ह कतिका करौं बखान। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। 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 12 साल हो गे भैया हो, तुंहर गांव के मंदिर में पूजा करत मोला। आज ले मोला दुर्गा माता दर्शन नइ दे हे। काबर? कहूं दिन नहा खोर के मंदिर जाथंव, त कहूं दिन बिन नहाए खोरे जाथंव। त कहां मोला दुर्गा माता दर्शन दिही? तेकर ले आज एक काम करथंव, आज नहा खोर के मंदिर जात हंव। अब आज कहां दुर्गा माता दर्शन नइ दिही ना, आज के बाद पूजा पाठ ला बंद कर दूहूं। देखत हस, आज कत्ते सुघर मजा के नहा खोर के आए हंव मंदिर म, साक्षात दुर्गा माता परगट हो गे। अउ ये पघवा ला देख, वाह, कइसे करबे? वाह, आत हंव, आत हंव दादा। एक बार ताली के साथ में जयकारा लगा हो भैया हो। बोल शेरावाली मैया की जय हो। या, ये माला का होगे जी? अब एला देख, जाना माना वह मोबाइल में सेल्फी लूहूं कस चित्र से विचित्र होगे। भइगे, भइगे, जतका मंदिर में प्रसाद चढ़ात रहेंव ना, नरिहर, गुड़, सुपारी, तेला एके झन एक खात रहिस, तेकर से चित्र से विचित्र होगे हे। अब एला का होगे हे जी? अब पोलियो बीमारी होगे हे कस लागथे। काबर? जतका चढ़ाय जी मंदिर में प्रसाद, सेव, अंगूर, केरा, सब ला एक खात रहिस। तेकर सेती वह जीभ मुंहू कान ला अइंठत हे, देख ना। अब एला का बीमारी धर डारे हे कथों, गोल गोल रानी होगे हे पूरा एहा। काबर? जतका खीर चढ़ाय नहीं मंदिर में, सब ला ये पियत रहिस हे। तेकर सेती एला चौकभौरी बीमारी धर डारे हे। एकरे सेती कथे भैया हो, प्रसाद ला सबो झन मिल बांट के खाए बर, अउ ये मन एक एक झन खाही, त इसने नहीं होही त कइसने होही? नहीं गा। बोल शेरावाली मैया की जय हो।